मौसा, जो आपने कह दी उसमें कोई दो राय है के? हैं? जो आपने कह दी वो बात मन्नै मंजूर है। बेटा, वा बात तो ठीक सै जीतू, फिर भी मैं न्यू चाहूँ सूं, कोई भी दिक्कत किमे भी हो, वा मन्नै इब्बे बता दिए, कदे पाछे फेर उलाहणे आली कार हो जा, है ना? कर दी ना छोटी बात मौसा। मेरी बात सुनो, जो मेरे बाबू नै हाँ भरी थी ना, मैं पहले भी उसे बात पे था अर आज भी उसे बात पे हूँ, कोई दो राय कोनी इसमें। बेटा, बात तेरी ठीक सै, मेरे भी रघुवीर याद बहुत घणा आया करै। अर मैं न्यू सोचूं हूँ, आज के दिन म्हारा भाई जे जिंदा होए ना, अर तो बात ए किमे और थी, अपने हाथां सारे काम करे। देख मौसा, वो बात तो देख उल्टी आवै कोनी। हैं, हमनै भी बेरा है। इब एक तो मैं संभाल रहा हूँ सारा सौदा, एक मेरा बाबू बराबर में बैठा पांदा, लेकिन करां के? कोई ना बेटा, हम रहे, हम थारे सिर पर सां ना, इतने कती चिंता मत करया करो क्याहें की। अर सविता है, वा तो हमने अपनी बेटी तै बढ़ के मानी है कदे तै, जाणो सो तम। बिल्कुल जाणां मौसा। अरे बात सुनो, अपना इब ब्याह शादी वाला प्रोग्राम कर लो, अर जिब भी आपका भाई ठीक सा लागे ना मुहूर्त, मुहूर्त कढ़वा के अर बात नै आगे बढ़ाओ। बेटा, ये तारीख देखणी, मुहूर्त देखणा, यो सारा कुछ वो तम करो बेटा। जुकर कहोगे ना, मैं न्यू करण नै तैयार सूं। मौसा, मुहूर्त की तारीख की तो जिम्मेवारी मन्नै थारे तै न्यू दी थी भाई, थम बड़े हो, इब थारी या मर्जी है तो मैं कढ़वा लूंगा मुहूर्त। और बोलो। हाँ, ठीक सै बेटा। और वो भी कह दिया करै ना, अक बुढ़ापे का तो तजर्बा बोल्या करै, काम जवानी करया करै। बिल्कुल सही बात। नमस्ते बेटी। सविता, ठीक सै तू? हाँ। चलो, ठीक सै। एक काम कर सविता, वो अपने रोटी बना दे मौसा खातर। बेटी ना, कती दुखी ना होवै, रोटी पाणी मैं कती खा के आया था, ठीक सै ना? ना बेटा, कती दुखी होण की जरूरत नहीं सै। जा बेटी, तू अपना काम कर ले, जा, बड़ी स्याणी। रोटी पाणी का तो मौसा होया ही करै। एक बात सवेरे बखत तो चल लेते। अरे मेरा बेटा, थारे भाग का खावां सां, रोटी खा के आया था, कती छक के, दाऊं टनाटन, आधा घंटा पहले की तो बात सै। ठीक है। तो मेरी इस बात पर गौर करिए, ठीक सै? अर तगाजे तै अपने देख दाख के कोई तारीख मुहूर्त। ए सविता बेबे, ये न्यू किस तरह मुंह सुजा लिया है? किस तरह मुंह सुजा के रह? तन्नै कोनी बेरा? उड़ै बैठ के तू इतनी बड़ी बड़ी बात मारण लाग रहा था, शर्म ना आती थोड़ी बहुत? तो बेबे, शर्म की कौन सी बात होगी, कौन सी बड़ी बात कर दी? ये बात तो होणी ही थी। क्यों होणी थी? अर मेरे तै बिना पूछे थम मेरा ब्याह कर द्योगे? मैं तो कोनी जाऊं उसके। हाय बेबे, इब ये तेरे तै पूछणी पड़ेगी। अपणे बाबू की जबान हो रही है, अर आज की बात कोनी, 20 साल पहल की। तो वा जुबान जब की थी, जब बाबू था इस धरती पे। जब ये बाबू ए ना रहा तो क्या नाम की जुबान? हाय बेबे, ये के बोलण लाग रही, थोड़ी बहुत तो शर्म कर रे। भला बाबू था इतणा ए बात थी, हैं? तन्नै तो बेबे सब किमे खत्म कर दिया। हाँ, कर दिया मन्नै तो सब कुछ खत्म। जो इंसान इस धरती पे ना रहा, ऊकी जुबान के चक्कर में तू मेरी जिंदगी खराब कर देगा के? चाले होगे बेबे, मैं तेरा भाई सूं, मैं कोई दूसरा हूँ के? तेरी जिंदगी मैं खराब करूंगा? तो काम तो इसा ए कर रहा तू, दूसरे आले दुश्मन भी ना करें। ए बेबे, वा बात उस टाइम की जुबान है, जब मेरे ख्याल में तो मैं पैदा भी ना हुई होंगी। बेबे, ये किमे बात कोनी होंदी, जबान दे राखी बाबू नै, अर उनकी जबान ही मैं निभाऊंगा। तो तू निभाओगा ना, तो तू ए निभा, मैं ना निभाऊं अर ना मैं अपनी जिंदगी खराब करूं। बेबे, कमी के है उनकै, न्यू तो बता दे। उनका तन्नै घर जाके देख्या सै के? घर जाके देख, उनका काम देख। के बात, घर का ब्याह है अक उस आदमी का ब्याह है? उस आदमी नै है रहण की सोधी ना, ओढ़ण पहरण की सोधी ना। क्यों बेबे, वो आदमी कोनी, वो नाज कोनी खांदा के? न्यू देख, कम तै कम भी 70 भैंस सैं उनकै, एक एक भैंस 1-1 लाख की सै। तो मन्नै भैंसां कै ना जाणा, अर न्यू देख ले, मैं पढ़ री लिख री अर डॉक्टरनी रही, अर फेर भी तू इसे कै ब्याह देगा? बेबे, मेरी बात सुण ले, मेरी होगी जबान, अर या जबान बाबू की थी, देख ले, जब मेरे तै ऊपर का होगी तो नाड़ काट दूंगा, बता दी है। हाँ तो काट दे नाड़, मैं नाड़ कटवाण नै तैयार हूँ, पर उस घर में ब्याह ना करूँ। अरे बेबे, तू जम्मा ही डूब गई है, हैं? एक तन्नै जम्मा ही इज्जत की फिक्र कोनी के मेरी? हाँ। पागल हो रहे हो के? बराबर की हो रही, क्यों हाथ ठाओ इसके ऊपर? अरे मैं पागल सूं, मैं पागल हूँ के? यार न्यू देख के कहण लाग रही सै। तो कोई बात कोनी, बाळक है, समझा दो, बुझा दो, पर हाथ ठाण का मतलब ना बणता। तो करूँ के, तो सारा प्यार तै मैं बोल लिया, गुस्से तै मैं बोल लिया, लेकिन इसने तो एक रट लगा राखी है कि कोनी करूँ तो कोनी करूँ, उस उड़ै ब्याह कोनी करूँ, बता इब मैं के करूँ? तो श्याणा, तम ए तो समझ जाओ, ये सही कहण लाग रही सविता, पढ़ा दी लिखा दी अर डॉक्टरनी बण गई, फिर तम अनपढ़ का ब्याह हो, आगली नाटै है तो मान जाओ। अरे तेरा दिमाग खराब हो रहा है, तू भी मात ले ला रही उसकी, हैं? बात सुण ले, तेरी घेटी भींच दूंगा, उसनै तो छोड़। तुम मेरी बात तो सुन लो एक बार। के सुणूं? के सुणूं तेरी? रहणा आपां नै कोनी, सविता नै रहणा उड़ै। अच्छा, अरे मेरी जबान है, मेरी जबान का क्या होगा? तुम अपनी जबान के पीछे छोरी की जिंदगी खराब कर दोगे के? और जिंदगी खराब? अरे मैं उसका बुरा चाहूँ हूँ, बुरा चाहूँ के मैं? तुम बुरा कोनी चाहते। हाँ। पर मैं तो न्यू कहूँ। पर के? बात सुन ले, अगर तू फालतू बोली ना, तो तेरा एक काम करूंगा पहले मैं। अरे एक बात और सुन, शाम ने मैं आऊँ ना, उसकी हाँ चाहिए, मन्ने कोनी बेरा, वा रो के हाँ भरेगी के हंस के भरेगी, तेरे ते जिम्मेवारी दे के जाऊँ हूँ। मरने भी तेरे। हरामजादी आई सै बीच में। अपनी जुबान के चक्कर में मेरी जिंदगी खराब करण लाग रहे हैं, पर चाहे कुछ हो जा, मैं यो ब्याह ना करूं, मैं अपनी जिंदगी खराब ना करूं इस आदमी के पीछे, जिन्हें क्याहे की सोधी ए कोनी। मैं न्यू कहूँ, चराण जां जिद एक दूसरे के धूण मारी जाएंगी। न्यू कोनी किमे चर ल्यां। देख, क्यूकर हाड़ से लिकड़ रहे सैं सारी आगे। और एक चिच्चड़ हो रहे थे, चिच्चड़ तोड़ने पड़ेंगे। नरेंद्र। हाँ माँ। भाई ने चरा ल्याया हो, नुहा ल्याया हो, तो रोटी तैं भी खा ले बेटा। तड़के का भूखा बाणा जा रहा सै। रोटी खांगा माँ, वो ल्या के ये सारी बांध दी सै। चरे तो कोनी, एक दूसरे कने दूण ले ले भाजैं, उड़ल बाध कर दी हांडी जांगी। देख, सारिया के हाड़ लिकड़ आए, मैंने कोन जमाए। ठीक सै, इनके तो हाड़ लिकड़ रहे सै। हाँ। इब तेरा बाबू तेरा ब्याह करेगा, अर लागै सै मन्ने, इनमें ते एक आधी भैंस बेचणी भी पड़ेगी। तू बावली हो रही के माँ? बावली इब पहला क्यों बेचणी पड़ेंगी? क्यों? तो ब्याह में खर्चा होगा, पीसे कित तै आवेंगे भाई? ये न्यू है, थोड़े महीने 20 दिन डट जाओ ना, सही जेठ का महीना आ जा रे, और फिर पीसे चोखे उठ जाएं इन भैंसां के। भाई उठ रहे सै, अपनी कदे मान नहीं सके उसने, जो कह दी ना, वो करके दिखावैगा यो। दिखावा तो कर रही खई, मेरे बाबू ने बेरा है, मन्ने भी उसे छोरी गेली मेरा ब्याह करेगा, जो कदे जबान दिएड़ी है के यार दोस्त गेली, वा डॉक्टरनी बन रही। भाई, सब किमे पलट सके है, फिर तेरे बाप की जबान नहीं पलट सकदी। इस बात का तो मन्ने भी बेरा माँ, अक मेरे बाबू की जबान ना पलट सकदी, पर कम तै कम तू समझा तो सके है, कड़े मैं अर कड़े वा। जै ब्याही आगी अर तंग परेशान रखण लागी, तो मेरी जिंदगी नरक हो जाएगी। बेटा, घणी सोचण की जरूरत कोनी, तेरा काम तै काम रख्या कर तैं, फालतू दिमाग ना बढ़ाया कर किते भी। मत को फालतू बढ़ाऊं ना, मेरा तो काम यो है, तड़के सांझी दोनों टाइम डांगर खोल ल्यूं अर चरा ल्याऊं खेत में, हैं? ठीक सै, इनमें तै भी अच्छी देख के दूध आली अर बेचणी काढणी पड़ेगी। एक तो वा, अर एक या, अर एक या बैठी या। ये बेच देंगे ना, तामिन तो के जोर आवे है। ब्याह में पीसे हो जाएंगे भाई, ना किसी का गूठा टेकणा पड़ेगा। और सिर पर कर्जा लेकर एक बात का बेरा माँ तन्ने, छोटी छोटी चार पाडी थी बस, और उन चार पाडियां तै इतना डंगोर इकट्ठा कर रखा मैंने। बेरा तो मेहनत। चाल इब। चाल, चालां। चाल, चालां, बैठी है तो इब तो खड़्या रहेगा, नहीं तो ये तेरे कानी मुंह पाड़ी जांगी। वो गां ने पानी प्याऊं मैं, वा छमकण लाग रही। चल, जा तू रोटी खा ले जाके न। और वो करिए, चूरमा चूर रख्या सै अर दही सै। ठीक सै, खा लिया चूरमा। रोज चूरमे खुआओगी भी। चाले पाड़ दी छोरे ने तो। देखा न। और सब ठीक ठाक सै, सब घरे? हाँ, बस सब ठीक ठाक सै, चाल रहा है। और तो आपने बेरा ए सै, कोनी है? या तो ले सै। अब तो और सारी बातां तो छोड़ो, न्यू ही चालती रहेंगी। रोटी राटी भी खा ली, शायद घड़ी आराम भी कर लिया। ये तो तैयार कर दो, सांझ होगी, हैं? और जाके बेरा है, डांगर आला काम मन्ने ही करना पड़ा है। न्यू है जी, थोड़ा बहुत टाइम तो देखो और लगेगा, क्यों तैयारी तूरी में भाई वो सामान कोन ले रखा था। नहीं, वा बात तो आपकी मान गई। मैं सवेरे आके बैठा था, न्यू मान ले 9, 9:30 बजे सी, और सांझ के 3 बज गया, और कितना टाइम लगेगा? चलो ठीक सै, मैं कहूँ हूँ। कहो एक बार। अच्छा। हाँ। सविता, तैयार हो ले जीजी, जाणा कोनी के? तो मन्ने ना जाणा, अर क्या नाम की तैयार हो लूं? जब कही थी ना, अक बेशक भेज दो उसने, मैं ना जाऊं। तन्ने बेरा है ना, तेरे तो दही तोड़ेगा वो, और गेली मेरे भी तोड़ेगा फिर। नुए दही तोड़ देगा के? और भाभी, मेरे तो एक बात समझ में ना आती, तू अपने डर की वजह ते मेरे क्यों धक्के मारण लाग रही है? सविता, तन्ने बेरा ना तेरे भाई का, किसा है वो, किसा नहीं। मन्ने तो अच्छी ढाल बेरा है, अर इब घणा बेरा लाग गया, आज लग तो ना बेरा था। पागलां आली बात मत ना करे। जिब तेरा ब्याह होया था, मंडप में बैठी थी, सात फेरे लिए, जिब कोनी बोल सके थी, जिब भी जिद्दी कर सके तेरे भाई ते। वो तो मन्ने बस भाई की इज्जत बचाण खातर फेरे लिए थे, पर इब मैं एक तलाक कती ना जाऊं उस घर में। बाबू ने जो वचन दिया था, वो दिया मन्ने निभा। इब सारी जिंदगी का मन्ने ठेका कोन ठा रख्या। सविता। अरे, सविता तैयार कोनी हुई? वो बाट देखण लाग रहे साहब। तो भाई देखण दे बाट, और भेज दे उन्हें, कह दे मैं ना जाऊं उनकी गेला। सविता। तेरा दिमाग खराब होया के? सारी कर दिए तन्ने तो छोरी जमाए। हैं, पहले तो ब्याह नहीं हुआ था, उससे पहले ये तमाशे, अरे जान दिया नहीं। तो मैं ना जाऊं, और बेशक मेरा अरे, मैं तेरी जान तो मार दूं, ना मेरी बेइज्जती करवावे। तू ऊपर नै हो ले। परे हो ले तू एक बार। तू न्यू बता, गाम तमाशा दिखा जिब छाड़ेगा के? हैं? अरे खड़ी बेइज्जती करवाण लाग रही। तम मन्ने आराम समझा दो। बटेऊ घर ने बैठा कहण लाग रहा है, 3 घंटे हो गए हमने बाट देखदे। मैं समझाऊं, मैं समझाऊं। समझाणा यो है, मैं इन्हें घेटी बीच के मार दूंगा अर कह दूंगा चिपकी थी बिजली के। सविता। छोरी तैयार हो ले। मान जा सविता, हाथ जुड़वा ले। देख, तेरे कारण मेरे घर ने कलेश मत ना करावे। तू ब्याह दी थी आधी, अपने घर ने जा जीजी। लाश बिछा दूंगा रे। ठीक सै ने, जाणा है ने, तू समझा दे इसने। मैं लेके आऊँ, थम चलो। लेके आऊँ नहीं। अरे जी, एक बात सुन, हो रही है तैयार, जिसी सै ने, उसी की उसी घाल दे आड़े तै। नहीं, धक्के मार के तमाशा देखेंगे दुनिया, उड़े मारूंगा देख के न। ठीक सै। हाँ, ठीक सै नहीं, भेज दे इसने बे। ले आऊँ तो। ले आऊँ तो, नहीं तेरी खैर नहीं है। सविता, मान जा जीजी, चली जा तू। जाणा तो पड़ेगा, आज नहीं तो कल। कै दिन आड़े बैठी रहेगी? सविता। भागवान, वो छोरा आ जा है, उसने कह के, अरे भाई, खाट की पांत कसवाइए, देख कती झटोल हो लिया। मैं ना कसण दूं छोरे नै बे पंगा ते, ठीक सै, न्यू कहा करे, पैंत कसण निरी छोरी हो है, मैं तो आपे कस लूंगी। कौन सी बात रखण ला रही, फिर छोरी कौन सा भूंडी हो है? हाँ, एक बार छोरी होई तन्ने बेरा सै। अपने शुरू में तो छोरी होणी है नहीं। अपने छोरे खातर बन्नो ले आई है, वा किसे की छोरी है तो होगी। तो मैं न्यू कद कहूँ सूं, अक होए ना, पहले झट छोरा होणा चाहिए, फिर छोरी हो जाए, कोई दिक्कत कोनी। बेरा, दुनिया चांद पे जा ली, तेरी सोच इब भी उड़े पड़ी है। के फर्क होता छोरे में, छोरी में? छोरियां का जे नाम ना चाले ने, तो छोरियां ने कोई ना पूछे, समझ गया? छोरी तो बिगाना धन हो सै, ब्याही होई पराई। घणी बात नहीं करया करते, फालतू बोलण लाग रही तू। छोरियां बिना कोई घर बासा हो है? उन तै बूझ के देख, जिस घर में छोरी ना है, संस्कार नाम की चीज नहीं होती। आगे बेटा। आ गया बाबू। बेटी, आगे। ठीक सै बेटा? ठीक हूँ। और मेरे के गोली लागे थी? हाय, गोली क्यों लागे? अर न्यू क्यां तै बोलण लाग रही सै? कोई बात ना, बालक सै। कोई बात ना। उसका पहली बार घर में आई सै, इस करके बोलती होगी। मेरे घरक्यां नै मैं नू पढ़ाई लिखाई कोनी थी और नू मैं डॉक्टरनी कोनी बनी थी अक थारे जिसा बेहुदा छोरा और मेरे आगे पाछे हांडेगा। अर थारे छोरे ने तो सोधी कोनी, थमने तो सोधी होगी। अक ससुराड़ में क्यूकर जाया करे, इके लखण देखियो एक बै। हाय बेटी, के कमी सै मेरे छोरे में? कुर्ता पजामा ए तो सै, अर कुर्ता पजामा के तो संस्कार सै। के कमी है इसमें? पहर के फिट पजामी में चाल पड़े सै या कोनी? अरे बेटी, आली पालियां का इसा हिसाब होया करे। भूखे लिकड़ लिए, छक्के लिकड़ लिए, लत्ता कपड़ा इसा है, डांगर ढोरां का काम सै, है ना? में इसे भी भतेरे हैं जो कुर्ता पजामा पहर के सुथरे लागे हैं, पर ये धो ते द्यो, अर चप्पल पहर के कौन जाया करे? आज तो चले गए मन्ने ले जाण खातर, आगे तो कोई जरूरत कोनी, मैं तो आप चली जाऊंगी और आप आ जाऊंगी। ठीक सै बेटी, ठीक सै, बहू ठीक कह रही है भाई, तू भी थोड़ा देख लिया कर मेरे, जब देखियो कितना मैला हो रहा तेरा पजामा। बात बता बाबू, सारी हाण मैं इस भेष में रहण लगा, तो उड़ै अपना भेष बदल के क्यों जा? चला गया तो इसमें क्या दिक्कत थी? किसी ने किमे कही हो, रोक टोक करी हो तो भी कह दिया, अच्छी कोई बात ना। तेरे तो लठ मारेंगे उड़े जाते, अक म्हारे इस भेष में क्यों आया? आगे कोई जरूरत कोनी जाण की। बेटी। मेरे करम फोड़ने थे मेरे भाई ने, वो दिए फोड़। बेटी, मंदी बोले, मंदी बोले। देख, लोग बाग सुनेंगे तो के सोचेंगे? इतनी ठाडू ठाडू बीरबानियां की न्यू आवाज घर में तै आया करे के? अच्छा, अपनी इज्जत बेइज्जती तो दिखे थमने, और यो जो म्हारे पड़ोस में यो हुलिया लेके गया, म्हारी इज्जत बेइज्जती कोनी? तो कोई बात ना बेटी, सुधर जाएगा। ईब ती देख, ईब ब्याह होया, ब्याह होए पाछे माणस के सौ समीकरण बदल्या रहे। बुढ़ापे में सुधरेगा यो, इब्बे ना सुधरे। बेटी, तेरा सुसरा सै यो, और सुसरे के आगे न्यू ना बोल्या करे बहू। मेरे ना लागते थम कुछ, ठीक है? उसके पल्ले ला रखे ना, वो तो भुगतना पड़ेगा, मेरी मजबूरी होगी, मैं ना मानती थमने कुछ। देख, क्यूकर बोलण लाग रही है। अरे कोई ना, डट जा। शर्म नाम की चीज कोनी। डट जा ने, फिर के बात हो? नया नया काम सै, बालक सै, इबे के पंजे ना जम लिए हैं, सहज सहज ढब्बा पड़ जाएगी, सारी बात सीख जाएगी। बेटा। डांगर ढोरां का काम भी करावण लाग जाएगी। तेरा यो हुलिया बदल ले एक तो, ठीक सै, ज्यूकर या राजी रहे। जींस टॉप पहर के डांगरां के ऊपर चलाने चला जा मैं। अरे बेटा, फिर भी थोड़ा हाई तू माड़ा हा बदल अपने हुलिये ने, इब ब्याह हो गया तेरा, बालक नहीं रहा, बालक आला होना बरे है तू। ठीक सै, इसके गैल गैल तम भी लाग जा सुनाण ना। आज तक तमने इसे भेष में अच्छा लाग्या करता मैं। बेटा, और आज या बन्नो के आई, तम इसकी बात मान क्यूकर लाग रहे हो? मान तो बेटा सदा अच्छा लाग्या करे, फिर अपना घर का बड़ चलना चाहिए। बेटा, एक बात बताऊं तने? हाँ। उरे बैठी तो मुंडा हमू करी। काम तो कर लिया। नरेंद्र डॉक्टरनी ब्याह के ल्याया है वो पाली। हाँ, वो तो बेरा है। बेरा है। तेरे धोरै एक काम कोनी है उसके? एक काम के करूँ, वा सासू आगा आगा हांडी जा सै उसके। अरे उसके गेरी यारी लगा, अर सासू के पैर चुचकार आपे जाण देगी आपकी बहू धोरै। जाके आऊंगी आज। जाके आणा आणा नी, नू कह दिए, अक तू किस पाळी कै ब्याही गई, तन्नै गोबर गिरवावैगा, इसे इंजेक्शन लगवावैगा तेरे धोरै यो। चिंता ना कर, आज सांझ काळ पक्की जाऊंगी, उसकै इसे कैप्सूल मार के आऊंगी, देखी तू। सासू की चुटली पाड़ के फेंक दे, आपे हो जाएगा। ना, ना, उसनै मैं भड़काऊंगी, कदी तन्नै गोबर में गोबर राखेंगे। गोबर में गोबर नहीं, ना तो नू कहेंगे, देख पाळी था, अपणी बेइज्जती होगी, डॉक्टरनी ब्याह के ल्याया है। ना जांगी। हाँ, काट दे गेड़। गेड़ काट के आऊंगी, देख तू। ये तन्नै कुत्ता का बाजदा नहीं सुणा था। हाँ, ये। चाचा, राम राम। राम राम मुरारी बेटा, ठीक सै? अच्छा, निखराम होगी सो है। बेटा, के करां और? ये म्हारा तो या बैठक बाटा आई सै। ये छोरा ब्याह दिया, ये भाई संभालो अपना काम धाम, हम तो एक कड़वासी पड़े रहेंगे। ओ चाचा, रहण दे, गाम ते न्यारा काम करे है तन्नै। एक पाळी के और डॉक्टरनी ब्याह ल्याया। किसी बात करे बेटा, ये तो भागां के खेल हो है, ना तो म्हारे पाळी या कड़े डॉक्टरनी आणी थी। चाचा, बात या कोनी, तू अपनी आगे की सारी पीढ़ी सुधार गया। चाचा, तामी पूरी जिंदगी आज ती मन्नै देखे हैं ना, म्हारे बड़के बतावैं हैं, सब पाळी रहंदे आए, लेकिन ईब तो पढ़ी लिखी बहू आगे तो सारे पढ़े लिखे होंगे। हाँ, ठीक सै, और के, मैं भी न्यू सोचूं हूँ, चलो, आगे ते की सुधरगी। ठीक सै बेटा, थारी दुआ लागे जागी, अर तन्नू जी जागे जाएंगे हम भी। चाचा, म्हारी दुआ तेरे तै अलग कड़ै है। इतनी खुशी हुई म्हारे तो भीतर में। ले भाई, पड़ोस में तो नू कहेंगे एमबीबीएस बहू है। अरे तो बेटा, तम तो बालक सो म्हारे, तरक्की नै देख के अपने बालक खुश ना होंगे, राजी ना होंगे, अर तो और के दुश्मन होंगे। ना चाचा, हामी तो मरां जीवां थारी खुशी खातर। हाँ, चिंता ना करी चाचा, कदे किमी जरूरत पड़ जा, तेरा बेटा बैठा है। बेटा, मैं जाणू सूं, गाभरू जवानो, थारे ताण चाल रही है म्हारी गाड़ी। तम कोन्या तो म्हारे धोरे के सै बावळा। ठीक सै चाचा, मैं चालूं ही। रोटी पाणी, चाह टुक्का किमे? ना चाचा, तेरी ही पीवां और तेरी ही पींदे रहेंगे, ये तो आणा जाणा लाग्या रहेगा मेरा तो। हाँ, ठीक सै बेटा, संभालते रह्या करो गाभरुओ। देख क्यूकर ऊपर ऊपर तै हंस के दिखावण लाग रह्या सै, राजी होके दिखावण लाग रह्या सै। तेरा बाप मर लिया न्यू म्हारे तै जल जल के, इब थारी खाल जलन लाग रही सै। थारा असली ए दुख यो सै, अक पढ़्या लिख्या बालक आ गया, म्हारे खाने सुधर जाएंगे इब। अच्छी तरियां जाणू सूं निर्भाग तन्नै, हंसै सै। सविता, ए सविता, ए खड़ी हो ले नै बेटी, देखी के टाइम हो रह्या सै। के टाइम हो रह्या है? 10 ए तो बजे होंगे। थमने कसम खा रखी है के मेरी नींद हराम करण की? इसमें कसम आली कौन सी बात सै बेटी? घर की बहू बखत तै उठ्या करैं सै, अर के देखेंगे पड़ोसी, अक इब ताईं सोण लाग रही सै। तो घर की बहू उठ्या रै टाइम तै, अर मैं थारी कोई बहू ना लागती, अर ना मैं नौकरानी इस घर की, जो 5 बजे उठ के थारा झाड़ू पोछा करूंगी। बेटी, इसमें नौकरानी आली कौन सी बात सै? अरे, बेटे कै ब्याही आ रही है, तो काम बताण का तुम्हारा फर्ज है इतना। थारे तै 10 बार कह ली ना, अक बार बार इस बात के रट्टे मत लाया करो, मैं थारे बेटे कै ब्याही आ रही हूँ, थारे कोनी समझ में आती? बेटी, आवै समझ में, बस हाथ छोड़ दे। छोड़ दे तेरा हाथ। अरे आज तो है ना, आज तो ठा दी हूँ। आगे नै इतनी हिम्मत मत कर लिए, समझ गई? सारा कुणबा बेशरम हो रहे हो। मेरा तो इसा जी करे तेरे हाड़े घेटी में गूठा देकर ना बेटी। काढ दूं तेरी जान नै। ना बेटी। ना बेटी, शर्म तो आती ना होगी। इसी तू और इसी औलाद जाम कै धर दी तन्नै। किसके आगे ड्रामे कराई है, हैं? किसके आगे करके दिखाई है ड्रामे, हैं? मैं ना तेरे हाथ नै तोड़ दूंगी। मर गई। मर गई, मर क्यों ना जाती? एक बात दिमाग में बिठा ले, थम अपनी बहू ना ले आए, अपनी मौत ले आए। बेटी, नू तो ना बोल, हाथ जुड़वा ले लाडो, इतना भुंडा शब्द ना काढ। मैं तो मेरी बहू ए मानू सूं, अर बहू ए ल्या री सूं। बस। आगी सूड़ नै ठा कै, एक कप चा तो ल्याई ना गई होगी तेरे तै, हैं? किते ना मरती तू, अर इसी माटी की कोनी जो माड़ा हाथ लाते लाग रही गुरड़ण। ना बेटी। खड़ी हो ले, और जे दिमाग में या बात हो ना, अक तेरे बेटे नै बताओगी आते, तो इस बात नै तो भूल जिए। जो उसने मेरे तै किमे कह दी ना, तो तेरे तै भूंडी बिरान माटी करूंगी उसकी। खड़ी हो ले बाड़े तै। कोनी बताऊं बेटी। और चाल लिया मेरे ती। ले आऊं, ले आऊं बेटी। ले आऊं। शर्म तो किसे के रहे ना रही इस घर में। और लगा ले अड़े पल्ले। इसका तो जाब्ता करे दिया, बोलण दे बोर कोए से ने। नींद खराब करण आई थी मेरी। अमिता कसूती भाटी बन गई, न्यू ना बेरा था। भागवान, के बात होगी? क्यां तै इन कटोरियां नै ठाडी ठोक री सै? कोई बात कोनी, टैम आण दे। किमे तो बात सै। और फूट गया रे। आए। के करे सै? देख्या कोन जांदा के फूट रही सै के जमाए? आए, कती सर के मां बैठ गया कौन तै? देखिए स्याणी, लहू लहू तो ना आ गया है? कोनी आ रहा लहू तो। अब तन्नै बेरा पाट्या, तेरा दर्द होया है ना, इतना ही दर्द मेरा हो रहा सै। तब बात भी बताओ कि भागवान, के बात सै, पहेली बुझावण लाग रही है तू तो। बुझाण के लाग रही सूं। सविता सोवै थी अर जगाण गई थी, वो हाल करया सै जो कान कुत्ते खीर। अक जद छोरे तै बता दी तेरे तई, तो फिर देख लिए। डट जा, डट जा। बनेगी तेरे गेल्या भी, उसके गेल्या भी। डट जा। लाठी तले न राख। छोरे आगे बतावण की कती कोई जरूरत नहीं सै। मने बेरा है के हालात चाल रहे हैं घर में। छोरा इसा ए सै, खामखा वो दुख मानेगा, माँ की गेल्या के बदतमीजी करी उसने। वो इन्हें धमकाओगा, हाथ उठा देगा, या मरण भाजेगी, सौ ढाल के ड्रामे करेगी। इतने कुत्ता खाड़ा तो बढ़िया है, एक चुप और सौ सुख। बोलिए मत, फाल मत पाड़िए, जबान बंद कती। मैं के जानता कोन यार। अगली बात और सुन ले, न्यू बोले सै, अक बहू ना ल्या रे, मौत ने ब्याह के ल्या रहे हो तम, क्यूकर सबर कर ल्यूं मैं? भागवान, बात तो तू ठीक कहे, पर मैं करूँ तो करूँ के? हाथ कट गए म्हारे तै। न्यू तो सही ना कि तै मेले में जाके इसने दूसरी बदलवा ल्याऊं। इब आगी तो या राखणी पड़ेगी। इब मैं के करूँ? मैं तो जानबूझ के ना बोलता। तो जेठा का अर सुसरा का कोई मतलब नहीं होया करे बहुआं के मुंह लगण का। सासू पिटी जाओ, जी मर्जी, जीभ हाड तोड़ दो, और फिर कह दे मेरी खातर खाणा बणा के ल्या, चाय बणा के ल्या, सांस काढ दिया तो तेरे गेल वो हाल करूंगी। फिर देख लिए, मैं तो मरे जाऊं इस तै आच्छी बस। न्यू नहीं कहा करते भागवान, एक बात बताऊं, कई बार इसी समस्या आ जा रही है जिसका माणस के हाथ में कोई समाधान नहीं होता सै, और तो उस बात ने राम कर भगत के हवाले कर देना चाहिए। अपने आप टाइम आओगा ना, सब ठीक हो जाएगा। इसी जबान किमे ना होया करे, इस जबान ने ना छोरा डोब दिया। के बात है? शर्म तो आती ही कोनी होगी तन्नै, हैं? क्यों? क्यों के? शर्म आण नै मन्नै इसा के कर दिया? अरे कितनी देर होगी मन्नै आड़ै बैठ्या नै, रोटी क, पाणी क, नाक क्यां की पूछता नहीं। रोज का तेरा यो ही काम हो रहा है। तो मेरे लेखे चाहे तू 10 दिन लगता आड़े बैठा रह, मैं तो जब भी तेरी जात ना पूछूं। हाथ दे रखे है ना भगवान ने, अर तेरै माँ भी दे रखी है, लेके उस पर खा ले। तो भगवान ने तो मेरा ब्याह भी करा रखा है और मेरे बहू भी आ रही सै। वो तो गलती तै हो गया। नू लगा ले, वो तो गलती तै हो गया ना, तेरे जिसे के परथे होणे ना थे। वो तो मेरे बाप की या तो हो रही थी जो थारे जिसा तै जबान दे के गया। अच्छा, क्यों उस मेरे बाप ने भी गाल देण लाग रही तू? कम तै कम उसकी तो इज्जत कर ले। मन्ने दे ले, कितनी देनी उतनी। हाँ तो मरे और गाले खाओगा, काम में इसे करके जा रहा वो। ठीक सै, कोई ना। और आज तो मेरे तै रोटियां की कह दी है, आगे इतनी हिम्मत मत कर लिए। और या बात तो दिमाग तै काढ दिया कि मैं तन्नै रोटी घाल के दूंगी। क्यों, मेरे ब्याही कोनी आ रही तू? ब्याह की लेके आ रहा सूं, और यो तेरा फर्ज बणा है ना, वो तो तन्नै पूरा करना पड़ेगा। कोनी करूं मैं, और मेरे कोई फर्ज ना बनते, समझ गया? और इस बात ने तो भूल जा कि मैं तेरी गेला लुगाई आले फर्ज निभाऊंगी। और कौन निभावैगा तो? इब कोए बाहर का तो आवै कोनी, अक नू पूछेगा, तन्नै तो जमाए शर्म ना आंदी नै। जो भी तेरे मुंह में आवै वो बक दे सै, नू तो देखै ही कोनी के लागै है, के नाता है, के ना है। कोई बात ना, थमने सब ना हो ना शर्म। हमने तो करनी पड़े सै, के करां? करनी पड़े तो खड़ा हो ले अड़े तै, मेरी गेल माथा मत मारे। सवेरे पहला तेरी माँ अर इब तू। अच्छा। शर्म तो मन्नै इसा लागै थारे ना रह रही, थम हो लिए बेशरम। थमने मेरी बातां का बहुत अच्छी ढाल बेरा कि मैं किसे जवाब दूंगी, फिर भी क्यों मेरे मुंह लाग्या रहो थम? किमे संस्कार दिए सैं कोन थारे घर? कोना दिए। हैं? इतनी पढ़ी लिखी के फायदा होया जब उसने बोलण का ही सहूर ना है तो? मन्ने तो आवे न्यू हांडे, मैं एमबीबीएस डॉक्टर, एमबीबीएस डॉक्टर। मन्ने तो सहूर आवे भी कोनी। बात खत्म। जा लिकड़ आड़े तै, चल। बेशरम हो रे सारा का सारा कुणबा। बेरा नी कद मेरा इन तै पीछा छूटेगा। भाई, फिर न्यू मुंह लटकाए काम चाले सै? काम तो कोन चाले बाबू, बस मैं तो हाथ जोड़ के तेरे ते एक ए बात कहूँगा, के तो इसने अपने घर ने भेज दे, अर के फिर मेरा तलाक करवा दे। या ना जीण देती, ना तो मेरे पंजे टिकण देंदी, ना माँ के टिकण दे। मैं न्यू कहूँ पूरा कुणबे की इसने बिरान माटी कर राखी है। इसी बहू की हमने जरूरत कोनी। बिरान माटी पूरे कुणबे तै? बेटा, मैं तो जाणू ना सारी बातां ने, तेरी एकले की हो रही है बिरान माटी तै। हम तो चलो कोई बात ना, आपस में एक दूसरे तै बूढ़ा बूढ़ी बतला ते ल्यां हां एक दूसरे, लेकिन तू किसकी गेल्या बतलावे है? सीधे साफ जवाब आवे है, अक माँ तो तन्ने अपना कुछ मानती ही नहीं। बेटा, इब के करूँ मैं? इब इसते तो कहती आणा मन्ने भी डर लाग गया बेटा, मन्ने भी अपनी इज्जत प्यारी से, मैं इसने के मैं कहूँगा, अगली उल्टी बोल पड़ेगी। बेटा, मेरे तो डूब के मरण के राह हो जाएंगे, मैं तो कुएं में कूद के मैं तो खत्म हो जाऊँ, मेरे पे कोन्या उठे इतनी। बाबू, ये ही मन में मेरे भी आवे है, जब वो हंसली वाली बोल बोले से, मेरे भी न्यू जी में आवे, कुआं में डाक मार के आत्महत्या कर लूं। बेटा, देख, हाथ जोड़ू सूं, तू तो कम ते कम इसे बोल मत बोले रे मेरा बेटा। अरे भाई, कुछ इसा करण ते पहला भाई मेरे कान्या देख लिए, तू एकला है मेरे, कई कई लंगार कोन्या हांडती। अर तेरे किमे हो गया ना, अगला नंबर मेरा से, अर तीसरा नंबर तेरी माँ का है। फिर क्यों इसके मन के चीते करे है? जी के दिखाओ, अगली तो चाहवे से इनका कुणबा घाणी हो जा, नाश हो जाए इनका। तो बाबू, इस बात का समाधान घाल दे बस, लास्ट ऑप्शन ये होए ना, एक दिन तेरे बैठा तो मरया मुंह देखेगा। भाई डट जा, सारे काम ठीक हो जाएंगे। ये तेरे मर मरे के तो लागे रहा करे सारी बार। सही कठ लाग रहा बाबू, परेशान होएड़ा आदमी के कहेगा और? बेटा, मैं तेरी सारी बातां ने समझूं, पर न्यू देख ना, तू जवान से, जवान बालक से, है गाभरू बालक, इतना कड़ंग का कड़ंग, दर्द का नाम मर्द हो से। और मेरा बेटा, तू इतनी हारी हारी बात करने लग जा, तो म्हारे तो वो ना गोडे टूट जाएंगे। तो मैं हाथ जोड़ के रिक्वेस्ट या करूँ बाबू, एक बार इसका घर के तो फोन पे बात कर ले, और जो किमे कहे हुए उन तै समस्या समाधान पूछ के उनने बुला ले। मैं बुला लूंगा, मैं बात भी कर लूंगा उन तै, फोन भी आज कर दूंगा। ठीक से? ठीक से। तू अपने आप ने संभाल भाई। ठीक से। जा, संभाल ले अपने काम धाम ने। भाई के करे, छोरा कितनी की नरमाई बरते बनवारी। इब एक गरम दूसरा नरम, बात तो ठीक से। इब छोरा ही नरम बण्या रहेगा तो वा तो टाट पे बैठ जाएगी जाके एक दिन। करनी पड़ेगी, ले मैं लाऊं फोन भाई। आए बेबे, तन्ने रोज के रोज तमाशे कर राखे। नी ना ये म्हारे धोरे फोन करे, नी ना हम फोन करां। अक ठीक ठाक से जी, ठीक ठाक से ना, रोज की रोज ये तेरी सासू है ना, रोज फोन करे से। अक बेटा समझा के जा ना, समझा के जा ना, ऐसा के हो गया? बेटा, शर्माते घर ते बाहर भी कोन्या लिकड़ते हम तो। तो भाई, मन्ने तो तेरे ते पहला ही कही थी, अक मैं यो ब्याह ना करूं। जबरदस्ती करया था ना, तो इब भुगत ले। अर इब तो होया है के इनकी गेला। बेबे, इसी कोई बात कोनी, बाबू की जबान थी, मैं तो उस पे था, फिर भी शर्म कर ले, बसा ले अपना, उजाड़ लेगी नहीं। उस जुबान पे तू था, मैं ना थी। अरे बेबे, तू और म्हारी कौन सी बात होगी ये? ठीक से, भुगते जाओ इब। और मेरे ते या उम्मीद मत राखियो अक मैं एक संस्कारी बहू बन के इनकी सेवा करूंगी। अरे तो सेवा करना और तू करेगी के? तू घमंड क्यां का तेरा, नू तो बता दे इसा। घमंड होगा क्यों ना, मैं इतनी पढ़ी लिखी डॉक्टरनी रही और यो के है? ले, चलो, या जबान पे आ गई बात, पढ़ी लिखी। ले, पढ़ ले तेरा चिट्ठा। यो के है? ले, कॉलेज में तो आया है यो। के है यो? पढ़ इसमें। मान्यता रद्द होगी उस कॉलेज की, और सारी डिग्री फेल, 0/0। जितने भी एडमिशन थे ना, सारे बच्चे फेल हो लिए। कोई मान्यता है कोनी इस चीज की। चाहे तन्ने 100 में 100 ले रखे हो ना, तो भी फेल है ये। मतलब डॉक्टरनी, या बहू डॉक्टरनी कोन्या? मौसा, या जीरो है, जितनी भी पढ़ाई थी ना, सारी खराब होगी। फ्रॉड कॉलेज, वो जो कॉलेज था ना, फ्रॉड साबित कर दिया। यो फार्म फ्रॉड होगा, नू क्यूकर कॉलेज फ्रॉड हो सके? मैं एकली थोड़ी उसमें पढ़ी थी। बेटी, फार्म फ्रॉड ना होया करते, सरकारी कागज से यो, सरकार ने खंदा राख्या है, सरकार ने भेज राख्या से, सरकार कदे फ्रॉड होया करे के? सच्चाई से या, जो तू स्यामी देखण लाग रही से। ये पागल कोनी जो लेमिनेशन करके घर ने भेजे से। भाभी, इसा थोड़ी हो सके, मन्ने इतनी मेहनत करी थी दिन रात, नू क्यूकर 1 मिनट में वे फ्रॉड साबित कर देंगे यार, मेरी मेहनत का के? डॉक्टरनी कोनी रही? साहब, या तो कुछ भी कोनी, नर्स भी कोनी, डॉक्टरनी तो बहुत दूर की बात से। डट जाओ, सारे के सारे एक बालक के, एक माणस के पाछे नहीं पड़या करते। और बेटी, और रोवे क्यां खातर है तू? के वो एक के कॉलेज से के इस धरती पे, या दुनियादारी पानी की भरगी के? मेरी बेटी, रोवे मन्ना तू। तन्ने मैं डॉक्टरनी बनाऊंगा बेटी, पैसा मैं लाऊंगा, खर्चा मैं लाऊंगा। और तू हिम्मत मत हारे मेरी बेटी, तू डॉक्टरनी बन के दिखाओगी मन्ने। तेरा ससुरा, तेरी ये इच्छा से ना, अक मैं डॉक्टरनी बनूं, तो हम करवावांगे। हाँ, और बेटी, तन्ने जो करे म्हारी गेल्या, कोई बात ना, बालक से, और बालकां पे गलती हो जा रे, लेकिन बड्डे अपने धर्म ते, अपने कर्म ते, अपने फर्ज ते नहीं फिरा करते से। गलती ना होती बाबू, सही ए कहा करा, घमंड आज लग किसे का ना रहा, मन्ने इसे का घमंड था। आज मेरा यो भी टूट गया। कोई बात ना बेटी, हो जाया करे सै, टाइम टाइम की बात सै, बखत इसी चीज होया करे, आच्छा आच्छा के घमंड तार दे है। अर तू तो मेरी बेटी पढ़ी लिखी सै, रोया नहीं करते, ठीक सै, जा भीतर जा। बाबू कहण लाग रहा, करवा देंगे कोर्स। माँ। दूसरा कॉलेज में एडमिशन दवा देंगे। मन्ने थारी गेल बहुत बुरा बर्ताव करया, मैं थारे पैर पकड़ूं। ना, ना बेटी। मन्ने माफ कर दियो। माफ किसे, बालक सै बेटा तो। मन्ने ना बनना है डॉक्टरनी। क्यां तै बेटी? हम पढ़ावांगे। बेटी। हम लगावांगे रुपया। बेटी, या बात तन्ने म्हारी माननी पड़ेगी। देख, आज ती मन्ने किसे के हाथ नहीं जोड़े थे बेटी, तेरे आगे जोड़ूं सूं। तू डॉक्टरनी बन के मेरे घर ने बहू बन के आई थी ना मेरी बेटी, डॉक्टरनी बन के दिखाओगी, जब तू मन्ने के माने सै ते। वो कहा करे, मारणी तो अगले भगवान डॉक्टर हो सै, अर तू तो एक भगवान का रूप में म्हारे घर में उतरी थी। न्यू थोड़ी तन्ने बेरा पाट गया। बता। अबे डॉक्टर भी तो एक इंसान नहीं होवे। अरे, इसका के कसूर सै? अगली तो मेहनत करी थी, कॉलेज फ्रॉड था, और कॉलेज का जो भी हेड हो यार, प्रिंसिपल, वो फ्रॉड होगा। ठीक सै। उन बालकां की के गलती थी? कोई ना। मौसा, उसने मान्यता ए कोनी थी कॉलेज ने। अरे सुन बेबे, एडमिशन दोबारा दवा देंगे। हाँ। एडमिशन दोबारा हो जाएगा। अरे ये देख, दोबारा माँ बाप मिले हैं नहीं, आपां तो छोटे छोटे छोड़ के मर गए थे, हैं? तन्ने इतना अत्याचार करे, फिर भी आज भी बेटी बना के रखे हैं ये। कोई ना। म्हारे घर की इज्जत सै, म्हारे घर की बहू सै, हम ही नहीं देखांगे इसके बारे में, तो और कौन सोचेगा? बालकां ते गलती होया करे। हाँ, ठीक। गधे घोड़्यां ते नहीं। ठीक है स्याणी, ठीक सै, यो तो थारा बड़प्पन सै। भीतर तो के करे, जाके चाह चू बना ले। आप बना लो, कर लो काम। हाँ। ले, मैं ले आऊँ। हाँ, जा। चलो।